हाँ, ये देख किसा माड़ा टाइम आ गया। बहू के लत्ते धो धो के मैं सुखाऊं हूँ, अर लोटी फोन देखै सै, न्यू नहीं अक गैल तै लाग के धुवा दूं। अर बेबे, डरती ना बोलती, लोग तमाशा देखेंगे। अर वा 10 सुणावैगी मन्नै, एक जबान बोलूंगी, वा 10 बोलेगी। देख, म्हारा टाइम था, सासू आगे कांप्या करते, काम करते जिब भी। छोरे पै छुटवा देती, आप ही मार देती। पहला तो सासुआं तै डरे, अर इब जाहिर है कि बहुआं तै भी डर के रहणा पड़ै है। माँ। हाँ बेटा। तू क्यां तै लत्ते धोण लाग रही? ए बेटा, के मैं घट्टू सूं? क्यों माँ, मेरी भाभी क्या करै है? मशीन नै तो धोए सैं बेटा, लोट री सै तो वा, पर ना मन करता उसका। तो लोट ले, लोटी है, उन्नै कह नहीं सकती, उठ लेगी। बावळा सै। हैं? बेटा। क्यों? किमे नी धरया लड़ाई में, बोल्या जिन्नै खड़्या ना दिख्या, पड़्या के दिखेगा? कहे तै दिखेगी, न्यू नी दिखती तेरी सासू। उन्नै बेड पे लटाए राखिए, ठीक है। बावळे बेटा, अर तन्नै तो कती नी कहणी, रही रहण दे। मेरा कुछ ना घटता, चल इतना करे जांगी। न्यू रहेगी फिर दुखी तो। के मेरा दुखी हो सै बता? मैं कहूंगा। बावळे बेटा रहण दे, के बेरा के कहती, के तन्नै कह देगी, अपणी तरवा करे जागा। मेरे तै नहीं देखी जांदी बरमानो दुखी तू, ठीक है? कोई ना, पड़ी रहण दे। कोई ना। ले। लोग के कहेंगे? पड़ेगी ना, अपणे आप करे मैं खाट में घल जांगी, जब करेगी। मखा लोग के कहेंगे, हैं? घणी लोग घणा अच्छा लगे, पड़ोसण आएगी तेरी एक आध दिन, कहेगी के आए सुदेश है, तू है धोवै है लत्ते। हैं? बेटा, जब लोगां नै न्यू देखणा के कहेंगे, सारी गलती उसकी ना बतावैं। फिर? कह देंगे, पाल्लै सैं बडंगड़ी के, बहू ना सुहांती। मन्नै तो अच्छी लागी ना, भरमाया तो उन्नै बैठाए रखा बेड पे। ठीक सै बात तेरी। तो खा भाई, कोना अच्छी लागी। बावळा। आए नदान सै, अर कदे की गैल फै ना जा, गया। वाए बात सै बेबे, के जी में जी घाल ले, ना तो बहू के में घाल्या जांता, ना छोरे के में घाल्या जांता। एक से हो गए, मिनट मिनट में इनके न्यू सर फुटण हो जा सै। वाए बात सै, बड्डे आदमी के मरा जा सै। न्यून पड़ै था कुहर, न्यून पड़ै था जीरा। ए माँ, आऊंगी, इब्बे तो कोई टाइम ना सै आण का। हाँ, तेरा बेटा छुट्टी अगले महीने आओगा माँ। हाँ, फिर उससे गेल आऊंगी। ऊं तै ना, मेरा देवर भी ना नाटता, ऊं तै कहे पाछे तै फिटवा ले जागा। काम माँ मैंने सारा कर लिया, और मैं तो 9 बजे सारा काम कर ल्यूं सूं ना। अपनी सासू नै दुखी ना राख्या करूं मैं, मैं तो उसको कुछ नहीं करण दिया करूं, काम सारा मैं कर लिया करूं माँ। और इसी बेटी के पावै, उड़ै ना करया करती, आड़ै तो सारा ही करूं सूं। अच्छा। ए माँ, पाछे करूंगी बात। सारा काम तू ए करै सै, अरे, हैं? एक बात बताऊं देवर, एक बात, एक तो खट किसका फोन था? एक तो खट खट कर तेरी माँ का, तेरी माँ का था ना? खट खट करके कमरे में बड़या करें। मैं जेठ ना लागता तेरा, खट खट करके बड़ूंगा। फिर अपने ठीक सै, फोन पे छोटा सूं। कि मैं बात करती हूँ मैं। बात करती हो, ठीक है भाभी, गलती होगी मेरे तै, पर तू भी शर्मा ले के ना। कोन्या करया माफ मन्नै, तू मान जा गलती। सदा के शर्मा ले के मैं, क्यों बदनामी बांधण लाग रही म्हारे? काम का तू सट नहीं करती है। अरे। अड़ोस पड़ोस में के कहें? के ना करया काम? वे चार रोटी जो तड़कै घाली थी, वे किसने घाली थी? बहुत कसीती आ रही सै सुदेश दलबीर कहते हैं। वे तो जलते भूनते कहवैं सैं, थारे घर में कलेश करवावैं। जलते भूनते ना कहते, वे साची कहें। ठीक है, यो समाज है ना, शीशा होवै है। मन्नै तो जो बात हो ना, उसने बता दिया करें। समाज शीशा हो, मन्नै तो एक शीशे का बेरा जिसमें मैं देख के मेकअप करया करूं। कती ए शर्म खोगी भाभी तेरी तै। और देवर, तू नहीं बता, तीसरे दिन मन्नै भाई तै बतानी पड़ेगी तेरी। मेरी के सुनेगा? अच्छे ड्रामे कर रही है घर में। तीसरे दिन तू मेरी के सांग क्यों मचाया करे, न्यू बता दे। माँ कुछ नहीं कहती, तू सर पे चढ़ है मेरे, क्यां तै? तेरी ओटूंगी के मैं? सांग मैं न्यू मचाऊं हूँ, ये वो बुढ़ी लुगाई दुखी होई रे, हो रही लत्यां में। चल खड़ी हो ले, लत्ते धो ले। पहले मैं हाथां तै धोया करते, जोहड़ में धोण जाया करते, इब मशीन तै लाणी। सारी उम्र धो लिए लत्ते, इब वाए धोई जाएगी के? मशीन तै चलाणी सै। फिर मशीन तू नहीं चला सकती? मशीन ने तू नहीं चला सकती? मैं रोटी राटी पका गी अपने कमरे में, अपनी माँ से नहीं बात करूँ के? मेरा नहीं जी करता, मैं थोड़ी चल बतला ली तेरी। इतने महंगे रिचार्ज हो रहे हैं, इन्हें क्यूकर वेस्ट जाण दूं, यूज तो करूंगी। मेरे बने देखी जानो, ठीक है, मेरी माँ लागी ओड़े। चल खड़ी हो ले। ए भगवान, मेरी सासू तो इतनी सूधी दे दी, पर ना, ना, किससे करना? नो कर भाभी, मेरे भाई की गेल्यां चली जा, याड़े रहोगी ना, देख काम तो करना पड़ेगा। बैठे बैठे आंटी ना ले रे। तेरे भाई ती मैंने कह ली, नू कह मेरे कुणबे का ध्यान राख। तेरे यू ध्यान रखना हो गया तेरा, हैं? चौकीदारा देखे तू आड़े मेरे कुणबे पे। भगवान, तू ना चल्या जा, मेरा घणा दिमाग ना खावे, ठीक है? चल्या जा। सारे दिन लड़ाई करण का मतलब है मेरी। मैं कोन्या हूँ, जा। भूंडी जिद्दण है भाभी, तू भी कती, हैं? ए भगवान। कती शर्म नहीं। अगले वा, नो बता, तेरी माँ घर, अपने घर भी तो काम करती हुई तो करे है? ना, मेरे घर में इतना ना करया काम। हैं? ना करया। करती होगी, ठीक है, जानबूझ के नाटे है। अणी माँ का काम ना करवाती तो, हैं? थोड़ा बहुत करवाया करती, जितना आड़े करवाऊं सूं। याड़े तो उतना भी ना कराती तो, कती बैठी रहे। यो तो कती आज जड़ बजे देखो फोन के लागी रहे। कती भरया रहा तो कती जाण का नाम नहीं ले रहा। मैं भी बोल बोल के थक गई, पर यो नहीं जाण का नाम लेता। बैठी रहे। ए भगवान, ये तो तीसरे दिन के साके हो गए बेबे, हैं? बता, किसा देवर सै, इससे क्यूकर छुटकारा पाऊं कि मन्ने कुछ ना कहवे। नहीं है, कितनी काली तो उठ के आ जाऊं, हैं? जा, आ जाऊंगी, जा, जा, डरता ही नहीं। ए भगवान, बेबे, कसूता ही देवर सै, हैं? अर ऐसा कति पाछा लग गया तो, अरे यो तो कति ना काम करवा के मानेगा। इसा के करूं मैं? अक यो राजी भी रहवे, लड़ाई भी ना करे अर मन्ने काम भी ना करना पड़े। बेबे, इसा तो दिमाग लाना पड़ेगा मन्ने। इसा काम तै देखिए, इसका मैं काम तै बांधूंगी, बढ़िया आला काम बांधूंगी मैं। मन्ने सोच लिया सै, कर आऊं काम थोड़ा बहुत, नाड़े आ लेगा फिर। काकी राम राम। ए राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। कित जा है तू इसे घाम में? आए, दो गोसे ल्याऊं सूं, धूमणी करनी पड़े सै सांझ ने डांगरां धोरे। अच्छा। अर रहे ना रहे थे बेबे, अपने टाइम सिर ल्याकर गेर दूंगी। आ री काकी, एक बात कहूँ, ना बुरा मानने ते, देख न्यू कहा करो, दो बासण होंगे तो खड़कावेंगे, सब कहो है। पर थारा तो बुरा किस बात का? काकी थारा तो है ना, जब तै मेरी दुराणी आई है, जब तै मन्ने तै देले पड़ोस का काम सारी हाण लड़ती सुणे है, अर सूरज गेल्या तै घणी ठाडू बोलती सुणे है, अर गेल सूरज भी। ना थारा तै क्या है कि भी चुरगा ना रहा करती? ये चुरगा ती भी कोन्या, आजकल जीजी सब कैसी आवे हैं, ठीक है, के म्हारे न्यारी सै, अरे वो भी नादान हो गया, बहू भी नादान होगी। जीजी, समझाऊं तो मैं तेरा सूं, म्हारा छोरा भी थोड़ा तेजला सै जीजी। ए काकी, पहले तो किते तेज ना था, इब या बहू मन्ने तो तेज लागे, अर भीतर बाहर का तो बहू ए करया करे। तेरी तो दूध उजाणा, बिलोणा, कढ़ावणी, ये भतेरा काम हो जा सै। ये भतेरा हो जा सै, फिर यो भी जीजी चालना इतना धका लूंगी, वा के मन्ने काम की कह सै। काम की नहीं कहती, बेदन आले का अपना डट्या जा करे, बेबे, बेदन सै मेरे। जब वा बात सै, वा तो करती ना, कहती ना। अर जीजी, कहती मैं भी डरूं सूं। फिर तू डरे क्यों? अरे डरे वा बात सै, तू सीधी लुगाई सै। आजकल पढ़ती पढ़ती आ जा है। हाँ। काम की आदत तो बनती नहीं। अर फिर मैं न्यू सोचूं हूँ, इन आप इतना दिखती, तो तू भी जितना चाल इतना धका ले, फिर अपने आप कर लेगी जीजी। काकी, ये आप ज्यों ज्यों स्याणी होगी, अपने आप जिम्मेवारी समझ लेगी। खैर, बात तो तू ठीक है, पर ये तो सोच सोच का फर्क हो है। म्हारे कैसी के पढ़ती पढ़ती ना आई, हैं? हम भी पढ़ती पढ़ती आए थे, पर हमने न्यू बेरा था कि भाई यो काम तो करना है। माने है ना बात? बात ठीक कह सै तू। ना तेजा लागे सै काकी, ठीक सै करा लिए। हाँ, ये दे स्वाद लेण की मारी। ला तेरा छोरा अर तेरी बहू बोलते सुणे हैं। काल की या मन्ने शिक्षा देगी, मन्ने नहीं बेरा। स्वाद लेण की मारी कर रही थी, अगर बहू की कटती कर दे, अपर देगी। ना जीजी, अपने बालकां ने मैं क्यूकर उड़ा दूंगी? चाहे म्हारे घर में लठ बाजो और चाहे राजी रहवां, पर न्यू लोगां तमाशे ना दिखाऊं। अर घर की हवा ना दो लुगाई उड़ा देवा, लुगाई हो है, बड्डे आदमी के यो सब क्यूकर भी हो, घर की इज्जत बनावे। बेशक मैं अपने भीतर में कितनी जलती बलती होंगी, पर अपनी बहू की बुराई नहीं करूँ बेबे। दो काम घाट बाद समझ जाएगी। हाँ, ए कितनी बै लिकड़ूं अर बड़ूं, इतनी मेरा देवर आया क्यों ना, इतनी तो आ जाया करता। वो आण लाग रह्या। आ गया, आ गया, आ गया। हेलो, ए माँ, मैं न्यू कहूँ थी, देखिए, मेरा देवर के सुथरा रह्या, लांबा ठाडा रह्या। अरे मेरी बेबे देख ले, गोरी चिट्टी के सुथरी सै कती। इन दोनों का म्हारा रिश्ता करा के इन दोनों का ब्याह हो जा तै मेरी भी चिंता मिटे। हैं, दोनों बाहण मिलजुल कर रहवां, आगे के बेरा माँ, किसी देवरानी आवे, मिलजुल कर रहवे के ना रहवे, हम दोनों बाहणां में तो नरा ए प्यार सै। और देखिए, मेरा देवर भी तो बहुत सूधा सै और बहुत काम करे सै, वो भी, मेरी बेबे कती राजी रहेगी। हाँ। चल ठीक सै माँ, मैं फेर करूंगी बात। भाभी। हाँ। के बुहारी दे है? इब भी लड़न आया है के देवर, तू तो जब भी आवे ना। कोन्या लड़ता तेरी गेला, मैं लड़ूं हूँ तेरी गेला? और रोज लड़े जावे मेरी गेल्या, रोज रोज सींग फंसाए जावे। तू भाभी। मन्ने तो डर लड़ता कोन्या, ठीक है, ये तो देवर भाभी के देख, चल ले जा रे, इसी इसी बात तो ठीक है। इसी इसी तो कितना चलती है, तो लड़ाबा ही होया इतना तो करे। चलता, चल जाया करे। मेरे तो ना उठती है बात, ठीक सै ना, मन्ने बहुत दुख आवे सै। माँ कित गई? माँ? हाँ। माँ उड़े होगी। रोटी घाल दे। चाल घाल लूंगी। और ना तो दे ले तू बुहारी, मैं अपने आप घाल लूंगा, खा लूंगा। हाँ, तू दे ले बुहारी। आसंग सी भी इसी सही है। क्या हो गया शंकर? कुछ ना, मेरा तो बुखार हो रहा तड़के का। फिर बुखार हो रहा है तो फिर रहण दे तू, ले मैं कर लूंगा। के रहण दूं देवर, तू तो इतना डर लागे सै मन्ने, ठीक सै, के भूंडा धमका दे है। छोड़ भाभी, तू ले दे, मैं बुहारी दे दूंगा। मान्या कर भाभी, ले दे। ना रहण दे, मन्ने बहुत डर लागे, फिर पाछो उलाहने देगा और फिर न्यू कहा तो उलाहने ना दूं। तू भाई गेल चली जा, न्यू हो जाएगा, वो रो मत भाभी, ना रो ना। चाहे मैं ना ले दे, मैं कर लूंगा काम। चाहे मैं कितनी दुखी हूँ, मैं अपना आराम कर ले भाभी, तेरे गोली दवाई से ले लूंगी, पड़ी होंगी। पड़ी होगी, मैं आप दे लूंगा। चल, मैं करूँ सूं आराम, रोटी घाल के खा ले। मेरे को पहला भी ना बताई यार, बुखार हो रहा है। के बतानी है फिर तो? माँ बेटा न्यू को ड्रामे करे, ड्रामे करे। मैं काम खातर तड़का छो में आया फिर। और नहीं कैसे करी, मेरा बुखार हो रहा है। मेरी सुनी, मैं तो कहूँ थी, मेरी सुनी है कोन्या एक भी बात। बता दिया करे भाभी, हारी बीमारियों में काम आया करे। मैं तो हारी बीमारी में भी लागी रहूंगी, इसी कमेरी हूँ मैं तो कती। मैं के देखूं ना, तड़के का बुखार चढ़ रहा मेरा, कोई से ना पूछी नी। काढ़ ले तै सुन, पोचा भूंडा फरस हो रहा, पोचा भी हंडा दिए ना, मैं हंडा दूं। तू दिक्कत मत ले भाभी, मैं आप कर लूंगा काम, तू आराम कर ले। देख भाभी, मन्ने मेरी माँ तो कोन्या अच्छी लागती काम करती, ठीक सै। थोड़ा ही बहुत तो करवाऊं सूं, और सांकळ बंद कर दूं ना, कोसी हो लुगाई आ जाएगी, ये लुगाई स्वाद लियो है हमारे। और ये ठीक है, इन ते क्यों स्वाद देवां हम? माँ ने क्यों हम रोला दिखावें? सही बात है, माँ ने ये पंप दे दे हैं ना, माँ तो इतनी सूधी सै, बहुत घणी है, लुगाइयां की बातां माँ के वैसे है ना, न्यू बता इसी देही में तो थोड़ा बहुत कर ले, खाट में बैठ जागी देही, किते किते तो दुखेगी, न्यू बता। ठीक है भाभी। है ना? कोई ना, तू आराम कर ले, ठीक है? मैं आप मार दूंगा पोछा पाछा। ठीक सै, वे बर्तन भी पड़े सैं, वे भी मांज दिए। अरे भाभी, बर्तन तो मैं मांज दूंगी, रहण दे। कोई ना, रहण दे। मन्ने मेरा नाटेगा, रहण दे, रहण दे, मैं तो बुखार में मांज लूंगी। ना भाभी, मैं आप कर दूंगा, रहण दे। ठीक सै, सारा कर दिए देवर, भला होगा तेरा। माँ बाहर जा रही है ना? हाँ, ना, कमरे में सै। भीतर सै? हाँ। चल, सोवे, कर दूंगा काम, कर दूंगा काम तेरे सारे। ठीक सै। ना तो माँ न्यू कहेगी अक देख क्यूकर लाग रहा है। मीनाक्षी, चाय बना के दे दिया करती। मेरी भी आँख लाग गई, यार नवा रहो। ए मीनाक्षी। हाँ माँ। ए बेटा, के करेगी मीनाक्षी का? वा चा बना दे दो घूंट। फिर मैं अपना नहर फूस कर वा तो लोटी सै, मैं बना दूंगा चा, कोई ना। बना देगा? हाँ। दो तो काम करया करे, उनने भी तू कर देगा। कोई ना माँ, हरी बीमारी में बुखार चढ़ रहा है उसका, ठीक है, तड़के भी मन्ने खामखा धमका दी। ए बेटा। हाँ। आज न्यू क्यों करे तू उसकी मेर ले, तू तो पाट के पड़या करता। कुछ ना है, बुखार हरी बीमारी में तो देख मैं काम आना चाहिए आदमी का, ठीक है, आराम कर लेने दे उसने। ठीक तो सै ना तू? हाँ, ठीक सूं मैं, कोई दिक्कत ना मन्ने। मन्ने तो भाई तू बदल्या बदल्या सा लग गया। तन्ने चाह पीनी है ना? चाह पीनी सै रे वा। तो फिर मैं चाह मैं बना दूंगा। क्यों बना देगा? क्या हरी बीमारी? उससे तो बढ़िया है, बना के प्याऊंगा माँ तन्ने मैं चाह। एकदम क्यूकर बीमार होगी वा, ठीक ठाक रे, सेल्फी और फलान ढकड़े और मकड़े वा, तड़के टीके बिंदी लान लग गए। तो मैं, चलो, मैं चाह बना के ल्याऊं। बावला सै तू, उन्हें कहे। मैं बना दूंगा। हाँ। रहने दे, उसने मत ठाइए। ना, मैं ताल मारूंगी जब मन्ने तो चाह चाहिए। अरे, माँ तो चाह देगा, अरे भाभी तै बात करूं, हैं? इकी भाण का नंबर लेके अर उधर फोन करो, ये तो बहाना सै, उन्हें बुलाए ले आड़े, देख भी लूंगा, घणे दिन हो गए देखे, भाई के ब्याह में ही देखी थी, हैं? ये बेरा ना किसी हो रही होगी, हूं तो चल बुलाऊंगा, बहाना है तो बीमारी का। चल, माँ तो चाह दे आऊं पहला तो। माँ। आए, वो तो देख मन्ने अपने देवर का के पागल बनाया है, ना तै भी लड़ता, ना झगड़ता, चाहे कितना आराम करे जाऊं, कुछ नहीं कहता। कितनी शांति होगी घर में। सही दिमाग लाया मन्ने, तो ऐश करूंगी पूरी उम्र। यो करेगा आगा आगा काम और मैं करूंगी आराम, और ना कलेश बाहर जावे। आगे, आगे। अरे। भाभी। हाँ देवर। होया आराम? हाँ, थोड़ा बहुत सै देवर, घणा तो सै कोनी। मैं नू सोच रहा था। हाँ, के सोच रहा था? तू आनी बेबे ने बुला ले ने, दो चार दिन ती। कित? एड़ा घरा, बेरा भी ले जाएगी, तेरा आराम भी हो जाएगा, काम में हाथ भी बटवा देगी। ना, वा तो कॉलेज में जाया करे, आड़े कित आवगी वा, न्यू बता। बुला ले ने भाभी। ना देवर, वा कोनी आवे, वा बहुत काम करया करे। न्यू बता। कॉलेज में पढ़ लिख के छुट्टी ना कर सकती। हारी बीमारी में तो आदमी काम आनता होगा, हैं? हारी बीमारी में के फोन पर बेरा ले लिया मेरा। तू फोन दे ले, मैं, तू ना कर, मैं बुलाऊंगा। ना देवर, देख, मेरी बात पे भरोसा नहीं। भरोसा सै भाभी। न्यू बता। आ जाएगी, ले जाएगी बेरा। देख, न्यू बता, न्यू कहेगी माँ, ठीक है, अक इनके घर तै कोई इतनी करड़ी बीमार हो रही है, इनके घर तै कोई बेरा लेण ना आवे। इसी के करड़ी बीमार हो गई, मैं कति खाट का लाग गई, अंडू फिरो तो। इब न्यू बता, तेरी माँ तो चालण जोगी रह नहीं रही, हैं? तेरा भाई फौज में, हैं? तू न्यू बता देवर, इसी करड़ी बीमार ना हो रही मैं, न्यू बता। ले दे, तू फोन दे, ले मैं फोन करूंगा। बुखार तो सबको हो जाया करे, इसमें के वा बेरा लेती हंडेंगे, न्यू बता। न्यू बता कितने, कदे आई सै वा? नादान दासर है, न्यू हंडती। सारी हाण मेरी माँ न्यू कहे जा है कि इनके घर तै कोई ना आंता। सुन ले। ले दिए। नादान दासर क्यूकर हंडेगी, न्यू बता, इतनी दूर आवगी बेचारी। कुछ ना, वा कॉलेज में जाण लाग रही, जा नहीं सकती। देवर मान जाया कर, ले दे, मत लाया कर। ना कोन देती मैं। दे ना भाभी, दिए। देख, देवर मानता नहीं, मन्ने क्यों दुखी करे, मैं पहले मैं ले, मन्ने नंबर बता दे। बीमार हो रही मैं ना। मैं अपने फोन पर कर दूंगा फोन। कोना करना। नाटगी ना मैं। मानना नहीं। जब मैं नाटगी नहीं मानता देवर, तू भी। ले दिए। ना देवर, जब मैं नाटगी नहीं। सुन, बैठ एक बार, आड़े बैठ, आड़े बैठ। मन्ने तेरे ते एक बात करनी थी। तेरा भाई ते ना न्यू बोले पाछले। बात बाद में करनी है। ना, मेरे काम की बात सै वा। अच्छा, तेरे काम की बात है। देवर, तू बात बुलवा देगा मन्ने, न्यू बता। के बात सै, बता। मैं न्यू कहूं थी, कहना मन्ने ना सूट कम रह रहे सै, तेरा भाई सै घणा कंजूस, न्यू बोल्या, 3 महीने पहले हम ते तन्ने शॉपिंग करी थी, अर तै ना रुपये चाहिए थे मन्ने तो। फिर रुपये के कितने चाहिए फिर? मन्ने चाहिए 5-6 हजार तो चाहिए, चाहिए। कोई ना, मैं दे दूंगा, ठीक सै? फिर इब्बे दे देना। भाभी, मन्ने कढ़वा के ल्याणे पड़ेंगे, मैं दे दूंगा। अच्छा, शाम ने दे देगा। ना, तू न्यू करिए। हाँ। तन्ने जित भी जरूरत है ना दुकान पर, उड़ै मन्ने मेरे धोरै फोन कर दिए, मैं गूगल पे कर दूंगा तेरे। देवर, इब तो बीमार सूं, इब तो किते जाती कोन्या, काल तड़के जाऊं। चालू है गूगल पे? हाँ। मैं ट्रांसफर कर दूंगा भाभी। ओहो देवर, मेरे तो ना बहुत तेज दाब सी लागी, मैं तो जाऊं हूँ। के बात, मरोड़ा बन गया भाभी? हाँ, बस बन गया, बस घणी गरम दवाई खा ली। तू दवाई ले ही नहीं ना। गरम खा ली, ले ली। ले, मैं डॉक्टर धोरै फोन करूँ। ओहो, भाभी तो फोन भी याड़े धर गी पर्पल आई। भाभी, ये भाण का तो नंबर बाद में करूंगा, फोन फान बाद में करूंगा, पहले डॉक्टर धोरै फोन कर दूं। डॉक्टर का तो नंबर स्विच ऑफ आवै भाई। चल, इसकी भाण धोरै मिला लूं। ओहो, रेखा नाम सै इसकी बेबे का, तो रेखा के नाम तो पाणा चाहिए। पा तो गया। हेलो, हाँ रेखा जी, वो न्यू कहूँ ना मैं, तेरी बेबे ना बीमार हो रही सै। हैं? हाँ। अर तै फेर आ जाते आप दो चार दिन ती, कहो थी। हाँ, तेरी बेबे कहो थी, मीनाक्षी। हाँ, मेरे ते कही थी उसने, फोन कर दिए, ठीक है, कोई ना, आ जाएगी वा। वा इब लैटरिन में जा रही सै, करड़े दस्त लाग रहे हो कतै। हाँ, जाए तो मन्ने फोन कर दिया। फिर आज जाओगे? ठीक है, तो आ जाइयो। हाँ, ठीक है, फोन कर दियो मेरे धोरै, जै घर ना पाओ तो अड्डे पै आके। हाँ, दुखी ना होइयो, ठीक है, ठीक है। ओह, चलो बढ़िया, हाँ होगी तो बोल बतला लेंगे इस बहाने तो। अरे कित गई? कित बड़ रही सै? के ज्ञान सै, के आ रहा सै पां तले? ठाड सा बड़ा। आ के रहा है? दो घूंट चा बना ले ने। चा बनाऊं? हाँ। ले बना दूंगी। और ना पाछा बनाइए चा दे। के खुई खुई सी हो रही है तू? के खुई खुई सी बताऊं? के बताऊं? देख। बता। न्यू कहा करें बड़े आदमी के लाग सारे ढाल की हो सै। हाँ। बहू छोरे देव भाभी गुट मुट राखे सै। के बतलाए जा सै, राम जाणे, कहूँ तो न्यू डर लागे सै। कदे छोरा किमे कह दे मन्ने, अरे मन्ने किमे अच्छी सी बात ना लागती। अरे बेहूदी, बात सुन मेरी, बाहर के तो सौ बे कहाँ है, तो घर के आदमी से न्यू कहण लाग जाए, जब न्यू शक करण लाग जाए तो फिर ओए ठाडू ना बोल, बहू सुणे सै, मैं तो राम राम का बताऊं सूं। इब तो बूझ ली, क्यों खोई खोई हो रही सै, तो मन्ने बता दी बात काट दी। मैं के बाहर डाकाऊं सूं। अरे हम ते भी जवानी पहरे में ने रहा करते हैं। हाँ, या बात तो सै। फिर जा, उठ के चा बना ले। न्यू समझाए जा सूं मन्ने। हाँ, कोई ना, बालक सास बोल लेंगे। यार, हैं, ये तो प्रवीण की साली आ गई। राम राम है। राम राम बेटी, राम राम। ले पुचकार दे। ठीक सै मौसा? हाँ, ठीक सै। हाँ बेटी, न्यू क्यों करे? अरे मौसी, सूरज ने फोन करया था कि बेबे बीमार हो रही है करड़ी, मैं तो जाता ही भाजी। मन्ने तो ना बेरा बीमार हो रही सै। बता। ना, पहले घर क्यां ना बताया? मीनाक्षी ने बताई थी। सूरज का फोन गया था कि बेबे करड़ी बीमार हो रही है, आ जा बेरा ले जा। अच्छा, ये ले बेबे, हो गया होगा बेटी खांसी जुकाम, आजकल के बेरा लागे सै। अरे, ना बताई होगी शर्मांती ने बेटी। ना मौसी, खांसी जुकाम नहीं, न्यू कह था कल्ली बीमार हो रही है, ताप चढ़ रहा है। खांसी जुकाम में तो के बावला सा हो पैदा। ना बेटी, इसी तो कोई मोटी सी तो बीमारी ना दिखती मने। ना मौसी, इसा के वो बावला है जो फोन कर देगा न्यू। हाँ ना, ये बात ठीक सै बेटी। हाँ, भीतर सै बेटी। ठीक है। देख। ये चाले करे हैं बालक आजकल। है ना? हाँ। मन्ने बेरा भी कोन्या आ गया। तेरे ते बतांता, हैं? चल भाई, मेरे ते बतांता शर्मावे है। कम से कम तेरे ते बता दे, माँ, न्यू न्यू हो रहा है। मैं सोच में होई हांडे जा सूं और किसे आगे कहन की ना, तो के तन्ने भी जिक्रा करण की जरूरत ना, हाँ, छोरे आगे कदे तू भी कह दे। मैं के करणा करूँ जिक्रा? हाँ, मन्ने तो कर दिया था। अरे ल्या। बना लिया हो। बालकां ताईं भी बना दूंगी, तेरे ताईं भी बना दूंगी। अरे तो ले, वा बीमार सै तो क्यां नै उठा सै बुआ। मेरे आगे तो कितना, मन्ने तो बीमार दिखती ना। ठीक सै, बना ले। ड्रेस लेके आऊंगी कदी। आई तू। रेखा! दिमाग में तो ताप ना चढ़ रहा है। अरे क्यूकर? तू क्यूकर, तू न्यू न्यू लाग रही करने, तू तो बीमार हो रही थी। किन्ने कही मैं बीमार, मैं ठीक हूँ। ठीक सै तू तो। हाँ। फिर उस सूरज ने इसा हड़बड़ी में क्यों फोन करया था? अक आ जा, तेरी बेबे बीमार हो रही, तन्ने बेरा ना माँ भी बीमार रहे। सूरज ने फोन कर दिया। हाँ, मैं तन्ने संभालूं, किसने संभालूं? नहीं मान्या, मैंने नाटी थी, फोन नहीं करूँ, फोन नहीं करूँ, पाछे तै कर दिया। नंबर लिया होगा जरूर मेरे फोन में तै। न्यू मुंह करके के बात करा है, मेरे तै कर, मेरे पास। ए बेबे, छोड़ तू इन बातां ने, मेरी बेबे आगी बेबे, न्यू कर बैठ बेबे, तेरी सुथरी चाह बना के लाऊं, और चाह पीती ए सीधा बे घर के नो लिए। चाह ना चाहिए, तू ठीक पाएगी। मैं ठीक सूं, बैठ जा। और चाह बना लो पी के, और जब की जब चली जाइए, 1 मिनट मत डटिए। भाई, मेरे तो ये चक्कर समझ में ना आया, या क्यूकर इतनी हड़बड़ी में, को राजी ना खुशी ना, और या तो बीमार भी कोन्या। मेरे तो बे कुछ ये समझ में नहीं आया। ए, नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते, आ जा, बैठ जा। और के, आ तो गई, के कह था, तेरी बेबे बीमार हो रही है? हो ना री। कित हो री, वा तो अच्छी। के रखा है, पूछ ले, लैटरिन में जा ली। रहन दे सूरज, झूठ ना बोल्या करे, तन्ने बेरा है ना, मैं झूठ ना बोलता, पैसे गानी बेबे ने बुला ले, ठीक सै? लैटरिन पूछ ले। लैटरिन में गई होगी तो पेट खराब हो रहा होगा। इतना अच्छी बात है, मटकन लाग रही थी माई जी बाड़े खड़ी खड़ी। मेरे आगे तो वो मिनट मिनट में जाण लाग रही है लैटरिन में, तड़के का काम मैं करण लाग रहा, के लुकाऊं? सुन, इसा थोड़ा बहुत तो हो जाया करे, पर तन्ने तो न्यू कही ना कि बीमार हो रही है, 2-4 दिन खुंडा काढ़ना पड़ेगा। दुखी तो ना होए आंतिया ना? दुखी तो के होना था, पर तन्ने बेरा कि मेरी माँ भी बीमार रह है, मैं इसकी संभाल करूँ कि उसकी करूँ? थोड़ा बहुत। अरे। थोड़ा बहुत तो घर में चाल्या करे। कोई ना, वा हो गया, हो गया होगा आराम है, ठीक है। इस बहाने आ तो गए आप। आड़े क्यां ती बैठा है, न्यू बता। क्यां ती बोल बतला लेंगे कि मैं बोल बतला ना सकते के? फिर मैं ना बोल बतला ली होगे तब जा। ये आराम है भाभी? आराम है देवर, मेरे क्या आग लागती, न्यू बुखार बुखुर तो होते रहा करे। ठीक है, तो चाह लिया, जा बना ला, बढ़िया सी चाह लाइए बना के, आराम हो गया तो, हैं? तू तो जा, मैं आप ले आऊंगी बना के तो। क्या बात है? और ले आओगी या? जा लिया। इसकी घणी बात मत सुनिए। ना। ठीक, अपने काम तक काम। काम ने के मन्ने आड़े रास्ता करवाना है। सुना। मैं न्यू कहूँ था, मन्ने तो देख न्यू बुलाए थे, साची बताऊं तन्ने। सही, हाँ। अक बोल बतला लेंगे आपस में, ठीक है, तन्ने मेरा बेरा पाट जाएगा, मन्ने तेरा बेरा पाट जाएगा। बेरा पाट दोनों के विचारां का, ठीक है। बेरा पाटण की कौन सी बात सै, विचारां की कौन सी बात सै, ये तो रिश्ते होया करे जिब की बात सै। फिर रिश्ता है तो होगा म्हारा। म्हारा? तन्ने बेरा कोन्या है? मन्ने, सूरज, जो बात है ना, वा क्लियर बता, के बात सै? बात या है, तेरी माँ ने तेरे ते बताई कोनी के, ना तेरी भाण ने बताई? जब के बताओगा, जब मन्ने बेरा लागेगा, जब मैं क्लियर करूंगी। रिश्ते की बताई कोनी के? मेरा तो रिश्ता हो रहा है, दोनों का किसका? हाँ, फिर तेरा मेरा हो रहा है ना। ए मेरे भगवान, तेरी गेल ना हो रहा, मेरा तो ब्याह भी है अगली 12 तारीख का, आवली कर रख्या मेरा तो। आवली? हाँ, तन्ने बेरा ही कोनी इस चीज का, मेरी बेबे ने बेरा है। अरे वा न्यू तेरे मेरे की रिश्ते की बात कर रही थी। ना, ना, कोई मतलब भी कोनी। चाय पी के अर चाल तू। ए, चाह तो मैं पाछे पीऊंगी। तू के चक्कर कर रही है? बतला लिए ये। मन्ने न्यू कह दी, घणी बातां में मत आइए। बात के? जब अगला के कहण लाग रहा, मेरा तो रिश्ता हो रहा है, और यो बातां में भी ना आवे। और रिश्ता हो रहा है मेरी बेबे का, रिश्ता हो रहा है, हो रहा है रिश्ता। फिर तू मन्ने क्यों बहका रही है? देवर, ले बात छिड़ी। बात सुन ले, आज के बाद ना मेरे ते बोल मत पड़िए कदे भी। और ठीक है, और सारे काम ना तू करेगी, और ना काम होया पाया ना, और ना मेरी माँ करे। तू ठीक है, बता। तेरे चार धरूंगा। किस कारण कही है तन्ने, ये झूठ क्यां तै बोली है? तन्ने झूठ क्यां तै बोली, किस कारण बोली है, पहले बता मन्ने। मेरे भाई गेला लांडा ला जा। रुक जा सूरज, पहले इस तली ताई पहुंच ते लेण दे, क्यां तै बोली तन्ने झूठ या? तन्ने बेरा था मेरा रिश्ता हो रहा है। एक बात बताइयो, देवर रोज मेरी गेल लड़े जा काम बाबत, ठीक सै ना? तीसरे दिन का यो काम, तीसरे दिन का यो काम। चुप हो जाए, तर तर मत बोल ले। एक बात बताओ। हाँ। मेरी माँ काम करती अच्छी लगे? कति भी ना लगे, कति भी ना लगे। फिर लत्ते धोण तै, धोब रहा तै के, सारे काम, झाड़ू पोछा सारे मेरी माँ करे, गोबर कूड़े का सारा मेरी माँ करे। न्यू बता, बाहर एक तो चलो बाहर का काम कर ले। सही बात है। मेरी माँ घर का तो कम तै कम या कर ले। रोटी बनाऊं, चाय बनाऊं। मीनाक्षी, माँ ने ये संस्कार तो कोन्या दिए थे, न्यू तो कह के कोन्या घाली थी। अब तू सासू ने लाई रही यार, बेड पे तो ना उठिए। सारे दिन ही बेड पे बैठ कर ही बेड ने तोड़े जा, फोन पे बतलवा लो, कितना ही बतलवा लो। फिर तो न्यू बता, लड़ाई के करे? तेरे तो या आशा तो ना थी मीनाक्षी। यू मेरे गेला के करया? फिर मैं न्यू सोची, काम की भी ना कहूंगा, राजी राजी बोले जा, कलेश ना उतरेगा, रिश्ते का झांसा दे दूं। बहुत स्याणी बनी तू ते। सुण, काम तो अपना कर्म हो है बाहण, अच्छे आए, तू मेरे ते बड्डी है। मेरे ते मत बोलिए। ना देवर, मेरे ते ना गलती होगी, मन्ने माफ कर दे, आज पाछे सारा काम करूंगी, ठीक सै ना? माँ ते माफी मांग ले और सारे काम ना जब करेगी ना, मैं तो जब अपने ना, मन्ने माफ कर दे, मैंने तेरी शराफत का फायदा ठाया, माँ की शराफत का फायदा ठाया। हाथ मत तोड़े, ठीक है? ना, मैं तो जोड़ूंगी, गलती चाहे बड्डा करे, छोटा करे, सबने माफी मांगनी चाहिए, ठीक है? देवर सुन ले, माफ कर दे मन्ने, न्यू नहीं जाना। काम ने संभाल लेंगे ना। हाँ। हैं? हाँ, सारा। माँ काम नहीं करती दिखनी चाहिए। हाँ। ठीक है? और ना तेरे पे करवाऊं, तू अपना पढ़िए लिखिए, अपना मौज करिए। करूंगा ना तेरे काम नहीं ना, तेरा अपने भी ना करण दूं, तू खुद के भी मत करे, वो भी मैं करूंगी। हाय मीनाक्षी, तू बड्डी होके ये काम करे, एक काम के ऊपर, और तन्ने ओड बड्डी झूठ बोली इसते। आ यो के रखे, के सपने देख गया होगा? गलती थी मेरी बेबे। आइंदा ना इसे काम मत कर दिए, तू हारी बीमारी हो ना, चाहे दिन बुला चाहे रात, पर बे झूठ बोल के कद्दे नहीं बुला। ए बे, तू ना चाह पी, मेरी सासू तै और माफी मांग लूं मैं। चल मांग ले, वो तो है। घर से बाहर जा रही सै। आइंदा है ना, इसी गलती का मौका मत दिए, नी सासू का कति कहण पुगाइए, ठीक है ना? आज पाछा गलती ना हो, मन्ने गलती करी बेबे, काम तो अपना कर्म हो, काम तो इंसान ने करणा ही चाहिए, काम बाबत कलेश जो औरत तार दे ना, उस तै भूंडी और इस धरती के तख्ते पे भी ना। चल ठीक सै, तू मांग ले, मैं जाऊं और चाह अपनी सासू ने दे दे, फिर बस लिकड़ जाएगी बेबे। मेरी बस लिकड़ जाएगी। मेरे कारण तू भी दुखी होई, मैंने सब दुखी कर दिया। कोई बात ना, तू ही समझ गई ना, और तो वो भी ठीक सै। बोला सुबह का भूले शाम ना आ जाना, तो भूले मत को। चल ठीक है बेबे, आ जा, तो छोड़ आऊंगी।